कराची में सकाफ़त खाते पारां शाम गज़ल मुनक़िद कई वई। सिंध के राजधानी वाले शहर कराची की लियाकत मेमोरियल लाइब्रेरी में सकाफ़त खाते पारां शाम गज़ल मुनक़िद कई वई, जंहिंमें नाले वारनि फ़नकारनि सलमान अलवी, करम अब्बास, सवेरा अली फ़न जो मुज़ाहिरो कयो। उन मौके ते डीजी सकाफ़त अलीम लाशारी सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त म्यूज़िक इहो मां सम्झां थो त सभिनी खां बहितरीन कमु आहे माण्हुनि खे जेको आहे सो सिहतमंद रखण लाइ। ऐं अॼुकल्ह जेको ई दहशतगर्दी जो दौरु आहे उन जो बि जेकॾहिं तोड़ ॾिठो वञे त इहो म्यूज़िक में आहे। शाम गज़ल में सिंध जे नाले वारनि फ़नकारनि अहमद मुग़ल, करम अब्बास ऐं ॿियनि सिंध टीवी न्यूज़ सां ॻाल्हाईंदे चयो त अहिड़ा प्रोग्राम थींदा रहनि। असांजी कोशिशि इहा हूंदी आहे त असां नौजवान नसल खे अट्रैक्ट कयूं। शाम गज़ल स्पेशली आउं पाण हिते ॾिसणु आयो आहियां उनखे ऐं ॿुधणु आयो आहियां। सुठी ॻाल्हि आहे, सुठी मूवमेंट आहे, इहे थियणु घुरिजे। गज़ल गायकी एक ऐसा है कि जो गेट टुगेदर में सुनी जाती है, इसी तरह हम भी क्लासिकल के साथ गज़ल गा रहे हैं। जो समझते हैं आज भी यूथ में बहुत सारे ऐसे लोग हैं कि जिनको गज़ल बहुत पसंद है। कोरोना जे करे घरनि में कैद थी विया, महसूर थी विया हुआ, कोई एंटरटेनमेंट न हुई, ज़िंदगियूं अज़ाब ऐं वबाले जान थी वियूं, पर हेड़ा अगर इवेंट थियन था तो खुश आइंदा आहिनि। ये ऐसे प्रोग्राम ज़रूर होने चाहिए और सबको घर से बाहर निकल के ऐसे एंजॉय करना चाहिए फैमिलीज़ के साथ। हमें बहुत मज़ा आया। शाम गज़ल में औरतुनि, मर्दनि, नौजवाननि ऐं ॿारनि शिरकत करे लुत्फ़ माणियो। यकीनन हिन क़िस्म जी महफ़िलुनि सां ई अदब खे हथी वठाए सघिजे थी, जंहिंसां अदब वधीक उसरी सघे थो। कैमरामैन वकार शेख सां इम्तियाज़ अब्बासी, सिंध टीवी न्यूज़, कराची।